तो कांई हो सा के आगे एक आदमी हो जको सासरे जावे हो। जावे। सासरे जावे जणे सासरे रो बड़ो ही कोड लागे। ओ मन में विचार कर एन कियो बढ़िया तो धोई लां कपड़ा। कपड़ा। एन सुबह रवाने होय जावां। तो बढ़िया तो धोया, रिन तो मंगाई साबण और बढ़िया कपड़ा धोय लिया है। तो पहली वाली टेम में कहवे कि भाई ज्यादा सफेद कपड़ा लोग ज्यादा पहरता। पहरता सा। और आज भी बूढ़िया है जको आदमी सफेद कपड़ो ज्यादा पहरे। अब लारला युवा पीढ़ी जको ए रंग रंगीला कपड़ा ज्यादा पहरे। बढ़िया कपड़ा धो और बढ़िया सिनान संपाड़ा कर, तेल अंतर फुलेल लगा, एन बे आदमी तो बठूं आपरे सुबह रवाने होय गया है। अबे सासरा रो कोड लागोड़ो जको बे अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला धर्म रा, लारला पाप रा, हपीड़ बोलता ही जावे है। ए जावे तो आगे कांई हेवे दूदाराम जी, गाय माता ही जिकी कोई पाणी रो कोई नाळो बेवतो, बा तिरसी पसियोड़ी ही। बा मन में विचार करियो, अब पाणी है कोनी, गंदो नाळो बेवे, बा बिने गंदो नाळा रे मांयने पाणी रे मांय मुंह दियो, जको लारू बिनो वजन संतुलन हुयो कोनी, जको गाय मांय डिग गिवी है। अब वा नी तो गाय नाळा में आगे जावे, नी पाछी बारे निकले है। तो ए आदमी आपरे सासरे जावे, तो आ गाय बठे अध बीच में लटक्योड़ी, आ इण आदमी ने री आवाज सुणी पगां री, एन कियो रे कोई मानख जावे, मानखा दे, जको आपां इने कहवां, जको आपां ने बारे काढ दे। आ गाय माता पसियोड़ी बोली रे भाई, मानखा दे कुण कांई जावो, जको मने बारे काढ दो। ए दूदाराम जी, सासरा कोड लगोड़ा बड़ा उतावळा, एन खाता खाता चाले, एन कियो रे देखो बीच में कुण कांई बतलावे, कुण कांई बोले है। बोले है। आगे देखे दूदाराम जी, बा गाय ही जिकी वा नाळा में पाणी रे गंदा नाळा में पजियोड़ी गाय वा बोले, एन वो बोली गाय री सुण लिवी है। आ गाय लट्टा बोरी करी, कियो रे मने बारे काढ दे, एन मैं दुख पाऊं। अब दूदाराम जी वो सासरा रो कोडिलो वो कियो, ए गाय मने खोटी करे, मैं तो थने बारे काढूं कोय ने। अबे गाय ज्यादा लट्टा बोरी करी, वो तो रीसां बळतो आड़ू आदमी हो, जो गाय ने ओरूं आगे धक्को दियो, गाय मांय पड़ गिवी है। अबे गाय मांय पड़ी, इनके उन्हें गाय वो भाई सासरे जावण ने हेलो कर लियो है। कियो सासरे जावे तो भाई थोड़ो रुक मारी, जको तू मने बाय ना कियो, मैं तने सराप दे देऊं। और रुकने हुणियो, कियो अब तू सासरे जाई, जण तने मैं सराप देऊं, जको थने सराप झेलणो पड़ी। ओ कियो ए गाय माता, मारी गलती हैगी, मैं उतावळो हो, जको मैं तने मांय नाख दिवी हो। अब मारू एकलो निकळीजे कोनी। आ कियो भाई एकलो नी निकळे, पण मैं पजियोड़ी ही, तू तो हेमदी मांय मने नाख दिवी है। तो गाय माता कियो थारे सासरे जाई, एन भोजन करी, जण तू गोड़ियो बण जाए। ओ कियो ए गाय माता, तू सराप दे मती। आ कियो, अबे वो सराप तो तने झेलणो पड़ी। अबे दूदाराम जी वो गाय रो सराप बिने दे दियो। एन ओ ओळे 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 शाम री टेम में सासरे पूग गियो है। अबे सासरे पूगा तो अब वो डरतो चाय लावे तो दूदाराम जी चाय पिए नी। एन कोई और भी कीं खावणो कहवे तो ही खावे कोय ने। शाम री 8 बजी एन भाई सासरे जावे जमाई जणे भाई कोड तो दूदाराम जी करे ईज है। अबे हीरा है, ए खिचड़ियाँ, ए खीर, ए मोवणा फलका बढ़िया बणाय दिया है। हालो जी कियो, बहनोई जी, रोटी री टेम हैगी जको रोटी जीम लो। ए बहनोई जी जको दूदाराम जी गाय रो सराप दियोड़ो गौ माता रो, जको अबे डरता रोटी खावे कोय ने। कियो मने तो आप रवाने कर दो, न मारो गांव तो हाव नेड़ो ही परे, जको मैं तो मारे पाछो गांव जातो रेऊं। कियो बहनोई जी, रात पड़गी, घणो ही मने ठा है, आपरो गांव नदी डाकिया ने आपरो गांव आ जावे। आ जावे। पण देखो रात री टेम है, एन आप सुबह होरा पाछो। तो दूदाराम जी, ए डरता रोटी खावे कोनी, ए जान पाछो घरे कियो हालो जी माँ ने, कियो माँ, बहनोई जी तो के मैं पाछो जावां, एन के मने भूख है कोई। ये। आपरे सासू आ उणने आपरे लड़की ने कियो, कियो ए बेटा, थारे घरालो है जको रोटी जीमे कोई ने। एन माँ एड़ी काई चूक करी जको आणी मनवार करी कोई ने। जको बेटा थू जान पूछ के रोटी काई कारणूं खावो कोई ने। आन पूछ्यो, पछे रोटी बणियोड़ी एन मारो भाई आयो, आपने केवे रोटी जीम लो, एन आप रोटी खावो कोई ने। ओ दूदाराम जी, काई देर तो हेंठो रियो, कियो इने बतायो तो की कार करे कोई ने। पण भाई, आपणी लुगाई है, आधा अंग री स्त्री है वे, तो आ पूछे आपां इने बताए दो। कियो मैं रोटी खाऊं जण मैं घोड़ियो बण जाऊं। कियो घोड़ियो कीकर बणो, रोटी खाओ जण? कियो रोटी खाऊं जण काई के मैं रस्ता में बेवतो, रस्ता में बेवतो जण एक गंदियो नालो हो जठे गाय पज गिवी है। बा गाय मने गेला में बेवता ने कियो मने बारे काढ दो। जण मैं तो सासरा रो कोडायो बिने बारे काढी कोई ने। बा ज्यादा लट्टापोरी करी, जण मैं तो हामी बिने ठोकर री मार दिवी। बा मैं पड़ गिवी है। बा मैं पड़ती मने सराप दे दियो। कि ओ तू सासरे जाई और हाला जी तू रोटियां भेळी जीमी, नेरो जीमी, तो ही तू तो घोड़ियो बण जाए। अब मैं रोटी जीमूं जणे घोड़ियो बण जाऊं। पछे मने पाछो कुण मानखा देह बणाए देवे? आ कियो इनो काई सोच करियो। घोड़ियो बण जावो तो वा गाय माता कठे गई नाला में पड़ी, बा मने बताए देजो। आप तो रोटी जीम लो न बिन गाय मांगां माफी। माफी मांगां। माफी मांगां, जण थाने सराप दियोड़ो पाछो ले। ले। एन गाय ने बारे काढ देवां। ए दूदाराम जी बिने पोटा ठगान बे बिने रोटी जिमाए दिवी है। अबे रोटी जीमी दूदाराम जी, गाय माता रो सराप दियोड़ो, ठोकर मारियोड़ी, बिने सराप लाग गियो है। बो तो दूदाराम जी खड़ चार पगो, बो घोड़ियो बण गियो है। घोड़ियो बणियो दूदाराम जी। ए देखियो अगले हाला होरा सासू। एन बाई ने बूझे, बाई आ काई रचना रिवी है? कियो रचना काई है वे माताजी पिताजी, आने गाय सराप दे दियो। अबे इने तो आप मारे घरआला ने अठे कोई खूंटा रे बांध दो, सुबह मैं मारे गांव जाऊं, जणे आने सागे ले जाऊं। ए दूदाराम जी, पूगा हाला जको बिने घोड़िया ने ले जा, एन आपरे गायां भैंयां बंती उठे खूंटे बांध दियो है। बा आपरे घरआला ने चारो पूळो ओरूं ही की मान लो नाख दियो, एन रात भर बा सोच करे, हे भगवान, देखो ये गाय रे ठोकर मारी, जण आपणे घरआला घोड़िया बण गया है। पण हे भगवान, कठी सेणा समझणा ने पूछां के भाई गाय सराप दियो है और जे कोई हौळ करे, पण पहली तो बिने गाय ने चालां सुबह घोड़िया ने अपने पति ने लेन एन गाय ने बारे काढ देवां। गाय माफी मांगां, जण गाय अपनो सराप पाछो ले ले। ए दूदाराम जी, सुबह दिन उगो, दिन उगो अन माँ ने कियो, माँ मने सीख दे दो। कियो ए बेटा, ए तो जवाई आ पावणा जका घोड़िया बणगा, अब थू घोड़िया ने लियां लियां कठे फिरी? कियो माँ जी, मने भगवान मान लो दिया पति परमेश्वर, अब घोड़िया बणगा, चाहे कुछ भी बणगा, मैं तो आने हाथे जाऊं। एन बी गाय माता हूँ जान माफी मांगां, जको मारो पाछो मर्द बणाए दे। अबे दूदाराम जी, अबे घोड़िया ने बने आपरे पति ने रस्सी बांध लियो, एन ओले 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 आगे आगे आ बेवे, लारे लारे बे पति देव रवाने होय गया है। ए रवाने व्हिया दूदाराम जी, अबे ए गंधिया नाला रो कियो, अबे वा गंधिया नाला में होदे, तो दूदाराम जी बठे कठे गंदा नाला, कोई नाला लाधा कोय नी। आ कियो, अबे पति देव तो बणियोड़ा है घोड़िया। अबे आ तो मैं कहीं है, मानखा दे तो बोल नी कर दे, भाई अठे नालो हो। बठे दूदाराम जी कोई नी तो गाय, नी कोई नाला। नाला। आ मन में विचार करियो, ए भगवान, अबे कोई आपां ने आने पाछो कोई मानखा दे बणावण वालो मिल जावे, तो आपां कोई पूछताछ करां, तो आपणे पाछी मानखा दे बण जावे। पण आपां तो हमें टाबर बुद्धि में हां, आपां ने तो इण बात रो ज्ञान है कोय नी। ए दूदाराम जी, आ विचार करती करती आपरे बठूं बा भीर होय गिवी है। भीर वी तो एक आगे नगरी ही जिकणो राजा हो। बो राजा दूदाराम जी गायां रे खातर, भैंसियां खातर, जिनावरां खातर एक मोटो तळाव खुदावे। खुदावे है। बी तळाव रे मांयने 100-50 आदमी, मिनख, लुगाई, टाबर बठे बे उणे तळाव ने खोदे, जको मोटी पाळ देवे है। पाळ बणावे बढ़िया मोटी के में पाणी ठेरी, जणे भाई अठे जिनावर है, गायां है, ए होरो पाणी पीवी। जणे आपां ने हगळां ने धर्म रेई। बे आदमी दूदाराम जी बठे खोदे, धूड़ो नेके ऊपरे पाळ माथे, जिका ने बे जकी मजूरी हेवे, जिकी राजा दे। देवे। आ बाई पूगी जको दूदाराम जी बिने घोड़िया ने लियोड़ी ने बठे जाती रिवी है। बठे जाती री, ए ना जान कियो, आप अठे कांई करो? के सा म्हाने राजा देवे मजूरी, एन म्हे तळाव खोदां। खोदां। आ जान कियो, मने ही राख लो, जको मैं ही तळाव खोदां। खोदां। एन थाने मजूरी देवे जकी मने दे देजो। एक जणो जान राजा साहब ने कियो, राजा साहब, एक बाई बहन आई है, घोड़ियो हाथे लियां फिरे, एन आ के मैं अठे नाडी खोदूं तळाव, एन म्हाने थां मजूरी आने देवे जकी मने दे देजो। राजा साहब कियो, कोई बात नी भाई, एक आदमी बत्तो होवे तो कीं दिक्कत कोय नी। दूदाराम जी, अबे बा तळाव गोवे नाडी में कुंडा नेके, बुने रेत ने, धूड़ा ने, पण माटी ने बाहर लजा लजा नेके, पण बिने घोड़िया रे माथे भार घाले कोय नी। अबे वा खुद दुख पाई ले, मुने आपरे घोड़िया री सेवा करे। करे सा। ए हगळा ई बे आदमी मजदूर काम करे जको सगळा ई दूदाराम जी अचूंबो करी। कियो रे देखो, ओ घोड़ियो है, इण घोड़िया माथे जे आ माटी नेके न पाळ ई आगी पड़े, दोरो छडीजे। जे इण घोड़िया माथे भार घाल नेक देवे तो आ बड़ी हुक पावे है। एन राजा इने डबल मजूरी दे। देवे। पण भाई में बुद्धि कोनी, जणे आ पाळी आपरे वेवे न घोड़िया री सेवा करे। ए यूं दूदाराम जी यूं करता करता एक दिन राणी साहब राजा री, राणी कियो रे आपां तळाव कितो खुदियो जको देखां। तो ए राणी साहब दूदाराम जी, ए आपरे आछी तरह रथ में बैठ, एन बठे तळाव देखने पधार गया है। ए आ देखे तळाव दूदाराम जी, सगळा ई आदमी अब इने रेत ने बारे ले जा नेके, एन आ जकी दूदाराम जी बिने पति रे के रस्सी बो घोड़िया री पकड़ियोड़ी, एन माथे कुंडो ऊंचियोड़ो, एन लिजा लिजान पाळ माथे रेत नाके है। राणी मन में विचार करियो, मजदूर घणा ई देखिया, पण एड़ा मजदूर देखिया कोय नी। अबे घोड़ियो है, जे इण घोड़िया माथे 20-25 कुंडा रेत घाल नेके तो आ भली आराम करे, तो ही कीं तकलीफ है कोय नी। अबे ने घड़ी घड़ी घोड़िया ने फेरे हाव खाली, एन कुंडो माथे ऊंचायोड़ो, एन आ पाळ माथे चढ़े। चढ़े है। वा राजा री राणी कियो है, आ बाई है जकी घोड़िया आळी बाई ने अठे म्हारे खन्ने भेजो। ए जान कियो सा, राजा साहब री राणी आई जको आपने बुलावे है। हाँ बाई गिवी दूदाराम जी, और बाई कियो, हाँ सा बोलो आप राणी साहब, फरमाओ, म्हारी कोई गलती है वे तो मने के माफ करो। कियो गलती कीं कोनी, थारे कने घोड़ियो है, एन थूं पाळी मान लो रेत नेके, ई घोड़िया माथे मण, अध मण, 20 किला, 10 किला, कितो ही वजन घाले तो ही कीं दिक्कत है कोय नी। एन थूं माथा माथे कुंडो लिया फिरे, एन घोड़िया ने पाणी पावे, चारो नीरे, एन इने मान लो कीं ने जोर, इने कीं तकलीफ दे कोय नी। आ कियो, राणी साहब, म्हारे घोड़ियो है जको पति देव। पति देव है। जको पति है भगवान बराबर, परमेश्वर बराबर। मैं इरी सेवा करूं। आ राणी कियो, ए भाई, पति घणा ई देखिया, पण मैं घोड़िया कोनी देखिया। देखिया। आ मने तू बात बता के घोड़ियो थारो पति कियां बणियो है? कियो राणी, म्हारे ओ घराळ हो जको मने लेवण ने आवतो। ओ गाय लेवण ने आवतो जणे बीच में गाय ही, जको गाय पाणी पीवण ने गंदिया नाला में नीचो मुंडो करियो, बा गाय नाला में फस गी। बा गाय फस्योड़ी, म्हारा घराळा ने कियो, ए मानखा दे, ए मनुष्य, मैं फस्योड़ी हूँ नाला में, मने बारे काढ दे। तो म्हारो पति आड़ू बुद्धि रो, बुद्धि कोनी, जणे पहली तो आयगी कर दी, आ गाय ज्यादा लटापोरी करी, जणे ओ रियां बळतो ठोकर ठोकी जको गाय ने नाला में पाणी में नेख दीवी है। बा गाय मरती मरती ने सराप दे दियो है। कियो थू थारे सासरे जाई, एन रोटी जीमी जणे थू घोड़ियो बण जाई। जणे ए राणी साहब, म्हारो पति है जको घोड़ियो बणियोड़ो है। है सा। मने कोई घोड़िया लारे परणे ही कोनी, पण म्हारे पति रो अंशो इण घोड़िया में। घोड़िया में है। राणी मन में अचुंबो करियो, हे भगवान, आ बाई बड़ी दुखी। तो राणी कियो, बाई, जण मैं एक दो दिन हूँ थारे पाछा समाचार भेजूं, जिते थू थारो अठे नाडी तळाव खोदियां जाजे। जाजे। मैं तने बुलाऊं जणे थू बठे म्हारे गढ़ में आय जाजे। कियो ठीक राणी सा। अबे दूदाराम जी, राणी जान राजा साहब ने आ बात करी। कियो राजा साहब, एक अनोखी बात देखी। देखी। कियो बोलो राणी, केड़ी? कियो आपणे अठे तळाव नाडी खोदे, जठे एक बाई आयोड़ी जको घोड़ियो है जको बिनो पति है। बिने गाय सराप दियो, जको बो तो घोड़ियो बण गियो है। अबे आप राजा साहब राजा हो, जको ई नगरी में सती है, जती है, बहुत कोई धर्मात्मा है, कोई जोशी है, कोई पंडित है, बाने कीं पूछताछ करो। के भाई ओ घोड़ियो है जिकां रो भाई मिनख पाछो कियां बणे। अबे दूदाराम जी, राजा साहब मन में विचार करन कियो, यूं पूछ्यां तो पतो लागे कोनी, एक आपां बीड़ो बणाओ। अबे दूदाराम जी, बिण बीड़ा रे मांयने लिख दियो के भाई कोई सेणा समझणो होवे जको म्हारे गढ़ में आणो, तो मैं आपने जकी कोई हिस्टोरी बताऊं जिकनी मने जाणकारी देवो। तो दूदाराम जी, अबे वो पांचू पाना रो बीड़ा रे मांयने लिख दियो, एन वो पांचू पाना रो बीड़ो ले हाजरिया ने कियो रे हाजरिया जाओ जको पूरा शहर नगरी में फेरो। फेरो। अबे दूदाराम जी, अब वो बीड़ो फिरे पूरा शहर नगर में बे राजा साहब रे राज में। राज में। तो भाई पंडित लोग हा जको ज्यादा ब्राह्मण लोग है, काशी जी पढ़ियोड़ा हता, बे कीं बड़ा जाणकार हता। ए यूं करता करता दूदो जी पूरा बीड़ा ने फेरियो न कोई कियो रे बीड़ा ने भाई अठे ब्राह्मण है, पंडित है, बांरे घरे ले जावां तो बे पढ़िया लिखिया है, बे काशी जी पढ़ियोड़ा, बाने कीं पतो लाग जाए। बो दूदा जी, बीड़ो दूदाराम जी, बो आपरे काशी जी रा पंडित जी कोई काशी जी पढ़ियोड़ा, वेद रा जाणकार। जाणकार हा सा। बे कियो भाई, आ भाई जकी जाणकारी है जको मैं बताय देऊं। ओ बीड़ो तो बे पंडित जी झेलियो। ए पंडित जी झेलियो, पंडित जी ने कियो, पंडित जी आ बीड़ो तो झेलियो। सुबह आपने राजा बुलाया। बुलाया है। ए कियो सा राजा बुलाया, राजा रे खने जरूर आवां। सुबह दिन को दूदाराम जी हिनान पड़ा कर पंडित जी तो खड़ा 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 गढ़ में जाता रिया है। आगे राजा साहब री कचेड़ी जुड़ी, एन पंडित जी जान बैठ गया है। पंडित जी कियो, राजा साहब फरमाओ, पांचू पाना रो बीड़ो मैं झेल लियो। हाँ। आप म्हाने कीं केवो जको मैं आपने बताय देवां। कियो सा बताई दो जणे अठे एक तळाव खोदे, जठे एक बाई बहन मजदूर है, जिकां रो पति बाने लेवण ने आयो, जठे कोई गाय सराप दे दियो है। बो बणगो घोड़ियो, जिका री म्हाने जाणकारी देवो। अबे जोशी जी कियो, जणा राजा साहब सुणो। अबे दूदाराम जी पंडित बे काशी पढ़ियोड़ा, अब वेद पुराण आराम वो शास्त्र देखे। देखियो है। देखियो न कियो, राजा साहब, बिल्कुल बात सही है आप कहो जकी। ओ आदमी सासरे जावे हो, सासरे जाओ जणे आ गाय कियो, आ गाय पाणी पीवण वास्ते कोई नाला में मुंडो नीचो करियो, वा गाय डिग गई। आ डिगी जण गाय नी तो नाला में मांय पड़े नी बारे निकळीजे। जण गाय कियो, ए मानखा दे जावण आळा, मने बारे काढ दे। ओ आदमी सासरा रो कोडायो, गाय लटापोरी करी तो ही बारे काढियो कोई ने। एन आखरी में रियां बळतो गाय रे ठोकर मारी, जको गाय ने मांय नाख दिवी है। जणे इने सराप गाय दे दियो। के सासरा में रोटी जीमी, जण तू घोड़ियो बण जाए। जण आ बात तो सही है, पण अबे राजा साहब आपने एक काम करणो पड़े। कियो, बोलो पंडित, काम आप बताओ जको कर देवां। कियो, आप जाओ ठाकुर जी रा मंदिर में, जको तुलसी रा पत्ता, एक एणो तुलसी रो पत्तो अन बठूं एणो गंगा जळ। क्यों ठाकुर जी रे मंदिर में गंगा जळ लादे और कठे ही लादे कोई नी। ठाकुर जी रा मंदिर में बीरे हथाळी रे मांयने गंगा जळ घाल एन उणे तुलसी रा पत्ता ने गंगा जळ वे वो इंद्रदेव भगवान रो ही करे। और फिर बाद में आप ओ है जको गंगा जळ ले एन बीरे मुंडा रे मांयने वो तुलसी रो पत्तो देजो और घोड़िया रे थोड़ा छांटा देजो, वो पाछो मानखा दे बण जाई। और आपणे मंदिर है ठाकुर जी रो है, विष्णु भगवान रो है, ए भगवान हीज मान लो, आ तो कळा भगवान हीज भाई अज की आ बणी विधि मेट सके है। और दूसरो कोई विधि रो विधान है कोई ने। ए दूदाराम जी, राजा साहब आ बात सुणन कियो, वाह जोशी जी, वाह पंडित जी, बहुत बढ़िया विधि बताए। अबे दूदाराम जी जोशी जी ने कियो, जोशी जी पछे और? कियो, और कांई सा, एक और मैं भूल गया। कियो, जणे जोशी जी भूलिया हूँ तो पछे मामलो फेल। कियो, और आप यूं करो, वेद में लिख्योड़ो है के जकी ग्यारस करे, जकी 26वीं ग्यारस करे कोई बाई बहन, बा 26वीं ग्यारस ई आदमी ने अर्पण करे, तो ओ मान लो मानखा दे बण जावे। और नितर वही काच में ही बणे कोई ने। अबे दूदाराम जी, पंडित जी तो ये बतान, पंडित जी ने दक्षिणा दी, पंडित जी तो आपरे घरे रवाने होय गया। राजा साहब कियो, तुलसी रो पत्तो मिल जाई, गंगाजल ठाकुर जी रे मंदिर में मिल जाई, पण भाई 26 ग्यारस करण आळी कोई बाई बहन कठे कांई मिले? ए दूदाराम जी, पूरा शहर नगरी में कोई आदमी चार पांच आदमियां ने छोड़ दिया है। जाणी गावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। अबे वे आदमी जा जान बाई बहना ने पूछे, बाई बहना, कोई ग्यारस करे जिकां री बाई बहन रो घर बताए दो। अबे दूदाराम जी यूं करता करता एक डोकरी जकी बाके आई ग्यारस बा करती, जण बिने उण दिन के ग्यारस रो दिन हो। दिन हो। बीरे घरे पहुंच गया है। डोकरी ने जान कियो, ए डोकरी, थू ग्यारस करे, थारे अबके ग्यारस कितवी है? कियो भाई, म्हारे ग्यारस अबके 26वीं ग्यारस इकासणो मैं करियो। जको 26वीं ग्यारस करूं, एन मैं इकावणो खोलूं। कियो, ए डोकरी माँ, आ ग्यारस है 26वीं, जको एक बाई बहन है, जिकां रो पति घोड़ियो बणियोड़ो, जिकने दे दो। जको वो मानखा दे बण जाई। आ डोकरी कियो, मैं रोजाना मैं ग्यारस करूं, मैं ग्यारस दूं कोई ने। ए भाई हाजरी आ गया दूदाराम जी, राजा साहब ने आ बात सुणाई दिवी है। राजा साहब ने कियो, राजा साहब, एक आपणे नगरी में एक डोकरी बूढ़ी माँ है, जकी बा ग्यारस करे है। बा के आज ग्यारस है, 26वीं ग्यारस है। तो बिने आप लावो तो ओ मानखा दे बण जावे। पण बा केवे, मैं आपने आ ग्यारस अर्पण करूं कोई ने। तो राजा साहब जो और कियो रे जाओ के आप जान केवो के आपने राजा साहब बुलावे, जे इग्यारस नी देवो तो ये आप म्हारे अठे गढ़ में हाजिर हो जाओ। तो दूदाराम जी एक ने कहता दो, दो ने कहता पांच, 10 आदमी बे रवाने होय गया है। ए रवाने हिया, बा डोकरी कियो रे राजा साहब है। अबे राजा साहब रो कह्यो नी करां तो ही भाई आपां मरिया, एन आपां ने जाणो पड़ी। बा डोकरी दूदाराम जी बाणे हगळा बे आदमी दसां बांरे साथे रवाने होय गया है। अबे रवाने ही जान कियो राजा साहब, कांई भूल वी जको मने माफ करो। कियो डोकरी माँ, क्यों धूजे, क्यों सोच करे, सोच करणारो कीं काम है कोई नी। आप इग्यारस करो, जको आप कितवीं इग्यारस अबके आज रो इकासणो है? कियो म्हारे आज 26वीं इग्यारस है राजा साहब, जको मैं हमेशा आवे इग्यारस जकनो इकावणो करूँ हूँ। कियो जणा आप डोकरी माँ, ए माता जी, आ एक बाई है माणे तळाव खोदे, जिकणो पति घोड़ियो आ लियां फिरे, इने गाय माता सराप दियो जको घोड़ियो बण गियो है। एन थू इने आ इग्यारस दे देई 26वीं, जणे ओ मानखा दे बण जाई। आ कियो राजा साहब, मैं ओ आपने फळ 26वीं रो दे देऊं, जणे पछे मने कांई फळ मिले? कियो ए माँ, थने मैं धन दौलत थने गाडा भराय देऊं। एन आपणी नगरी रो बड़ो मान सम्मान है जाई। एन बाई, थू आ 26वीं इग्यारस माता थू दे। दे। आ कियो, आपणो नगरी रो मान सम्मान बढ़े जणे राजा साहब, मैं आ 26वीं इग्यारस अर्पण कर देऊं। एन मैं इने बाई ने दे देऊं सा। एन ओ इनो घरो है, ओ पति, ओ पाछो मानखा दे बणे, जणे मने ही भगवान फळ देवे। अबे दूदाराम जी, राजा साहब, बा बाई कियो सा मैं दे देऊं, आ विधि जकी आप करो जकी बणाय देवो। राजा साहब आदमी ने कियो रे जाओ रे आदमियां, ठाकुर जी रा मंदिर मूं गंगा जळ लाओ, एन तुलसी रो पत्तो लाओ। जको ए विष्णु भगवान, इंद्र भगवान ने याद करता आजो के इंद्र भगवान वो घोड़ियो बणियो जिकने मानखा दे बणाई देजो। एन विष्णु भगवान ने याद करजो, हे विष्णु भगवान, इने मानखा दे बणाई देजो। अबे दूदाराम जी, बे गंगा जळ तुलसी रा पत्ता ला, एन बिने बाई ने हाथ में दिया गंगा जळ और तुलसी रो पत्तो। पत्तो। एन बिने बाई ने कियो, ए बाई, थारो पति है घोड़ियो। अबे आ है जकी आ माता है, आ 26वीं इग्यारस थने अर्पण करे थारे पति वास्ते। तो तू भगवान ने याद करे, हे भगवान, आ इग्यारस करे जको फळ म्हारा पति ने मिल जाजो। एन बिने माता ने कियो, ए माता, तू ही बोल थारे मुंडा हूँ के भाई, ओ घोड़ियो है जको मैं आ इग्यारस इने देऊं, जको इने मानखा दे बणाई देजो। ए दूदाराम जी, ए अरदास करी, एन बाने मानखा दे बणाई दिया। मानखा दे बणाया। अब इने डोकरी ने दूदाराम जी राजा साहब होना गहणा हूँ गाडो भर दियो है। अबे डोकरी तो आपरे वो ले गाडो ने आपरे घरे जाती री है। बिने बाई रे वो घरोधणी बणियो पाछो मानखा दे। बिने ही दूदाराम जी राजा साहब धन माल भाई पोटकी बंधाई दी है। तो दूदाराम जी गाय ने ठोकर मारे जिका ने भाई बड़ो ही पाप लागे है। तो ए गाय माता जे बी बाई ने टूटी जेड़ी भाई दूजा ने टूटजो। एन बा इग्यारस रो फळ बिने दियो और बिने माता ने इग्यारस माता तू टूटी, बिने धन दौलत तू न्याल कर दी, जेड़ी मान लो दूजा ने टूटजो। और कोई भी दूदाराम जी गाय री सेवा करणी चाहिए और गाय रे भाई ठोकर नहीं मारणी।